बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्लाह जे नाले सां शुरू जेको निहायत मेहरबान रहमत वारो आहे। तौहा मा अंज़लना अलैकल क़ुरआन लितश्क़ा। ए हबीब, असां अव्हां ते ही क़ुरआन इन करे न लाथो जो अव्हां तकलीफ़ में पइजी वञो। इल्ला तज़किरतन लिमन यख़्शा। पर ही इन जे लाइ नसीहत आहे जेको ख़ौफ़ रखंदो हुजे। तंज़ीलन मिम्मन ख़लक़ल अर्ज़ वस्समावातिल उला। उन जे तरफ़ां नाज़िल कयल आहे जंहिं ज़मीन ऐं बुलंद आसमान बणाया। अर्रहमानु अलल अर्शि इस्तवा। हू वॾो मेहरबान आहे, उन अर्श ते इस्तिवा फरमायो जीअं उन जी शान जे लाइक़ आहे। लहू मा फिस समावाति वमा फिल अर्दि वमा बैनहुमा वमा तहत अथ-थरा। उन्ही जी मिल्कियत आहे जो कुझु आसमाननि में आहे ऐं जो कुझु ज़मीन में ऐं जो कुझु इन्हनि जे विच में आहे ऐं जो कुझु हिन आली मिट्टी ज़मीन जे हेठां आहे। वइन तजहर बिलक़ौलि फ़इन्नहु यअलमु अस्सिर्र व अख़फ़ा। ऐं जेकॾहिं तूं ॾाढियां आवाज़ सां ॻाल्हाईं त बेशक हू आहिस्ता आवाज़ खे ॼाणे थो ऐं उन खे बि जेको इन खां बि वधीक ॻुझो आहे। अल्लाहु ला इलाहा इल्ला हू लहुल अस्माउल हुस्ना। हू अल्लाह आहे, उन खां सवाइ कोई इबादत जे लाइक़ नाहे, सभु सुहिणा नाला उन जा आहिनि। वहल अताक हदीस मूसा। ऐं छा तो वटि मूसा जी ख़बर पहुती? इज़ रअा नारन फ़क़ाल लिअहलिहिम कुथू इन्नी आनस्तु नारन लअल्ली आतीकुम मिन्हा बिक़बसिन औ अजिदु अलन् नारि हुदा। जॾहिं उन हिकु बाहि ॾिठी त पंहिंजे ज़ाल खे चयाईं, बीह, बेशक मूं हिकु बाहि ॾिठी आहे, शायदि मां तो वटि इन मां को टांडो खणी अचां या बाहि वटि को रस्तो ॿुधाइण वारो लहां। फलम्मा अताहा नूदिय या मूसा। पोइ हू जॾहिं बाहि वटि आयो त सॾु कयो वियो त ए मूसा, इन्नी अना रब्बुक फ़ख़्लअ नअलैक इन्नक बिलवादिल मुक़द्दसि तुवा। बेशक मां तुंहिंजो रब आहियां, सो तूं पंहिंजा जूता लाह, बेशक तूं पाक वादीअ तुवा में आहीं। वअना अख़्तरतुक फ़स्तमिअ लिमा यूहा। ऐं मां तोखे पसंदि कयो, सो हाणे उन खे गौर सां ॿुध जेका वही मोकिली थी वञे। इन्ननी अना अल्लाहु ला इलाहा इल्ला अना फ़अब्दुनी व अक़िमिस सलात लिज़िक्री। बेशक मां ई अल्लाह आहियां, मूंखां सवाइ को बि माबूद नाहे, सो मुंहिंजी इबादत कर ऐं मुंहिंजी यादि जे लाइ नमाज़ क़ाइम रख। इन्नस्साअत आतियतुन अकादु उख़्फ़ीहा लितुजज़ा कुल्लु नफ़्सिन बिमा तस्आ। बेशक क़यामत अचण वारी आहे, क़रीब आहे जो मां इन खे ॻुझो रखां त जीअं हर साह खे उन जी कोशिश जो बदिलो ॾिनो वञे। फला यसुद्दन्नक अन्हा मन ला युमिनु बिहा वत्तबअ हवाहु फतर्दा।
सो क़यामत ते ईमान न आणण वारो ऐं पंहिंजी ख्वाहिशी पैरवी करण वारो हरगिज़ तोखे इन जे मञण खां न रोके, न त तूं हलाक थी वेंदे। وما تلك بيمينك يا موسى ऐं ए मूसा, ही तुंहिंजे साॼे हथ में छा आहे? قال هي عصاي أتوكأ عليها وأهش بها على غنمي ولي فيها مآرب أخرى। अर्ज़ कयईं, ही मुंहिंजी लठ आहे, मां इन ते टेक लॻाईंदो आहियां ऐं इन सां पंहिंजे बकरियुनि जे लाइ पन छाणींदो आहियां ऐं मुंहिंजूं इन में ॿियूं बि खोड़ ज़रूरतूं आहिनि। قال ألقها يا موسى फरमायईं, ऐं मूसा इन खे फिटी कर। فألقاها فإذا هي حية تسعى त मूसा उन खे हेठि उछलायो त यकदमि उहा नांग बणिजी वई जेको डोड़े रहियो हो। قال خذها ولا تخف سنعيدها سيرتها الأولى। अल्लाह फरमायो, इन खे पकड़ ऐं डिॼ न, असां इन खे ॿीहर साॻी हालत ते मोटाईंदासीं। واضمم يدك إلى جناحك تخرج بيضاء من غير سوء آية أخرى। पोइ पंहिंजे हथ खे पंहिंजे बाज़ू सां मिलाए बग़ैर कंहिं बीमारी जे खूब रोशन थी करे हिकु ॿियो मुआजिज़ो बणिजी निकिरंदो। لنريك من آياتنا الكبرى त जीअं असां तोखे पंहिंजियूं वॾियूं वॾियूं निशानियूं ॾेखारियूं। اذهب إلى فرعون إنه طغى। फिरौन वटि वञ, बेशक उहो सरकश थी वियो आहे। قال رب اشرح لي صدري। मूसा अर्ज़ कयो, ए मुंहिंजा रब, मुंहिंजे लाइ मुंहिंजो सीनो खोले छॾ ويسر لي أمري ऐं मुंहिंजे लाइ मुंहिंजो कमु सवलो कर। واحلل عقدة من لساني ऐं मुंहिंजी ज़बान जी गंढ खोल يفقه قولي त जीअं इहे मुंहिंजी ॻाल्हि सम्झनि। واجعل لي وزيرا من أهلي ऐं मुंहिंजे लाइ मुंहिंजे घर वारनि मां हिकिड़ो वज़ीर कर। هارون أخي मुंहिंजे भाउ हारून खे اشدد به أزري इन जे ज़रिए मुंहिंजी चेल मज़बूत कर। وأشركه في أمري ऐं इन खे मुंहिंजे कम में शरीक कर كي نسبحك كثيرا त जीअं असां तुंहिंजी घणी पाकाई बयानु करियूं ونذكرك كثيرا ऐं तोखे घणो यादि करियूं। إنك كنت بنا بصيرا बेशक तूं असांखे ॾिसी रहियो आहीं। قال قد أوتيت سؤلك يا موسى अल्लाह फरमायो, ए मूसा, तुंहिंजो सवाल तोखे अता कयो वियो। ولقد مننا عليك مرة أخرى ऐं बेशक असां तोते हिकु ॿियो बि अहसान कयो हो। إذ أوحينا إلى أمك ما يوحى जॾहिं असां तुंहिंजी माउ जे दिलि में इहा ॻाल्हि विझी छॾी जेका हुन जे दिलि में विझणी हुई। أن اقذفيه في التابوت فاقذفيه في اليم فليلقه اليم بالساحل يأخذه عدو لي وعدو له وألقيت عليك محبة مني ولتصنع على عيني। त हिन ॿार खे संदूक में रखी दरिया में फिटी करे छॾियो। दरिया उन खे किनारे ते छॾींदो त जीअं उन खे उहो खणे जेको मुंहिंजो दुश्मन आहे ऐं इन जो बि दुश्मन आहे। ऐं मां तो में पंहिंजी तरफ़ां मोहबत विधी ऐं त जीअं मुंहिंजी निगाह जे आदो तुंहिंजी परवरिश कई वञे।
إذ تمشي أختك فتقول هل أدلكم على من يكفله فرجعناك إلى أمك كي تقر عينها ولا تحزن وقتلت نفسا فنجيناك من الغم وفتناك فتونا فلبثت سنين في أهل مدين ثم جئت على قدر يا موسى जॾहिं तुंहिंजी भेण हलंदी पई वई त उहा चवण लॻी छा मां तव्हांखे अहिड़ी औरत जी तरफ़ रहनुमाई कयां जेका हिन ॿार खे पाले सो असां तोखे तुंहिंजी माउ वटि मोटाए आंदो त जीअं इन जी अखि ठरे ऐं इहा ग़मगीन न थिए ऐं तो हिकु माण्हू खे क़तल करे छॾियो पोइ असां तोखे ग़म खां छुटकारो ॾिनो ऐं तोखे ख़ूब आज़मायो पोइ तूं केतिरा साल मदियन वारनि में रहें पोइ ए मूसा तूं हिकु मुक़रर वाइदे ते हाज़िर थिए واصطنعتك لنفسي ऐं मूं तोखे ख़ासि पंहिंजी ज़ात लाइ बणायो اذهب أنت وأخوك بآياتي ولا تنيا في ذكري तूं ऐं तुंहिंजो भाउ ॿई मुंहिंजूं निशानियूं खणी वञो ऐं मुंहिंजी यादि में सुस्ती न कजो اذهبا إلى فرعون إنه طغى ॿई फ़िरौन ॾे वञो बेशक उन सरकशी कई आहे فقولا له قولا لينا لعله يتذكر أو يخشى पोइ तव्हां इन सां नरमी सां ॻाल्हाइजो हिन उम्मीद ते त शायदि उहो नसीहत क़बूल करे या डिॼी वञे قالا ربنا إننا نخاف أن يفرط علينا أو أن يطغى ॿिन्ही अर्ज़ कयो ए असांजा रब बेशक असां हिन ॻाल्हि खां रिॼूं था त हू असां ते ज़्यादती कदो या सरकशी सां पेश ईंदो قال لا تخافا إنني معكما أسمع وأرى अल्लाह फरमायो तव्हां डिॼो न बेशक मां तव्हां सां गॾु आहियां मां ॿुधी रहियो आहियां ऐं ॾिसी बि रहियो आहियां فأتياه فقولا إنا رسولا ربك فأرسل معنا بني إسرائيل ولا تعذبهم قد جئناك بآية من ربك والسلام على من اتبع الهدى सो तव्हां उन वटि वञो ऐं चओ त असां तुंहिंजे रब जा मोकिलियल आहियूं तूं बनी इसराईल खे असां सां गॾु वञण जी मोकल ॾे ऐं इन्हनि खे तकलीफ़ न ॾे बेशक असां तुंहिंजे रब जे तरफ़ खां हिकु निशानी आंदी आहे ऐं उन ते सलामती हुजे जेको हिदायत जी पैरवी करे إنا قد أوحي إلينا أن العذاب على من كذب وتولى बेशक असांजी तरफ़ वही मोकिली वेंदी आहे त अज़ाब उन ते आहे जेको इनकार करे ऐं मुंहुं फेरे قال فمن ربكما يا موسى फ़िरऔन चयो ए मूसा पोइ तव्हां ॿिन्ही जो रब केरु आहे قال ربنا الذي أعطى كل شيء خلقه ثم هدى मूसा फरमायो असांजो रब उहो आहे जंहिं हर शइ खे इन जे लाइक़ु सूरत ॾिनी पोइ वाट ॾेखारियईं قال فما بال القرون الأولى फ़िरऔन चयो अॻियुनि उम्मतुनि जो कहिड़ो हाल आहे قال علمها عند ربي في كتاب لا يضل ربي ولا ينسى
मूसा फरमायो इन जो इल्मु मुंहिंजे रब वटि हिकु किताब में आहे ऐं मुंहिंजो रब न भुलिजंदो आहे ऐं न विसारींदो आहे الذي جعل لكم الأرض مهدا وسلك لكم فيها سبلا وأنزل من السماء ماء فأخرجنا به أزواجا من نبات شتى जंहिं तव्हांजे लाइ ज़मीन खे विछाणो बणायो ऐं तव्हांजे हलण लाइ इन में रस्ता आसान कयाई ऐं आसमान मां पाणी लाथाई पोइ असां तरह तरह सावक जा जोड़ा पैदा कया كلوا وارعوا أنعامكم إن في ذلك لآيات لأولي النهى तव्हां खाओ ऐं पंहिंजे जानवरनि खे चारियो बेशक इन में निशानियूं आहिनि अकुल वारनि जे लाइ منها خلقناكم وفيها نعيدكم ومنها نخرجكم تارة أخرى असां ज़मीन मां ई तव्हांखे पैदा कयो ऐं इन्हनि में ई तव्हांखे ॿीहर मोटाईंदासीं ऐं इन ई मां तव्हांखे ॿीहर कढंदासीं ولقد أريناه آياتنا كلها فكذب وأبى ऐं बेशक असां इन खे पंहिंजूं निशानियूं ॾेखारियूं पोइ उन कूड़ो चयो ऐं न मञाई قال أجئتنا لتخرجنا من أرضنا بسحرك يا موسى चवण लॻो ए मूसा छा तूं असां वटि इन करे आयो आहीं जो असांखे पंहिंजे जादूअ जे ज़रिए असांजे ज़मीन मां कढी छॾे فلنأتينك بسحر مثله فاجعل بيننا وبينك موعدا لا نخلفه نحن ولا أنت مكانا سوى पोइ ज़रूर असां बि तुंहिंजे आदो अहिड़ो ई जादू आणींदासीं सो असांजे ऐं पंहिंजे विच में हिकु वादो मुक़ररु कर जंहिंखां न असां फिरूं ऐं न तूं अहिड़ी जाइ जेका बराबरि फ़ासिले ते हुजे قال موعدكم يوم الزينة وأن يحشر الناس ضحى मूसा फरमायो तव्हांजो वाइदो मेले जो ॾींहुं आहे ऐं ही त माण्हू ॾींहं चढ़े गॾु कया वञनि فتولى فرعون فجمع كيده ثم أتى पोइ फिरौन मुंहुं फेरे हलियो वियो पोइ पंहिंजी साज़िश खे जमा करण लॻो पोइ आयो قال لهم موسى ويلكم لا تفتروا على الله كذبا فيسحتكم بعذاب وقد خاب من افترى उन्हनि खे मूसा चयो तव्हांजी ख़राबी आहे तव्हां अल्लाह ते कूड़ न हणो न त उहो तव्हांखे अज़ाब सां हलाक करे छॾींदो ऐं बेशक उहो नामुराद थियो जंहिं कूड़ हयो فتنازعوا أمرهم بينهم وأسروا النجوى पोइ उहे पंहिंजे मुआमले में पाण में मुख़्तलिफ़ थी विया उन्हनि लिकी करे मशवरो कयो قالوا إن هذان لساحران يريدان أن يخرجاكم من أرضكم بسحرهما ويذهبا بطريقتكم المثلى चवण लॻा बेशक इहे ॿई यकीनन जादूगर आहिनि ही चाहिनि था त तव्हांखे तव्हांजी ज़मीन मां जादू जे ज़ोर सां कढी छॾनि ऐं तव्हांजो घणी इज़त ऐं बुज़ुर्गी वारो दीन खणी वञनि فأجمعوا كيدكم ثم أتوا صفا وقد أفلح اليوم من استعلى पोइ तव्हां पंहिंजी साज़िश पकी करे वठो पोइ सफ़ ॿधी अचो ऐं बेशक अॼु उहो ई कामयाब थींदो जेको ग़ालिब ईंदो قالوا يا موسى إما أن تلقي وإما أن نكون أول من ألقى उन्हनि चयो ए मूसा या त तूं लठ हेठि उछलाए
या असां पहिरियां उछलायूं? قال بل ألقوا فإذا حبالهم وعصيهم يخيل إليه من سحرهم أنها تسعى मूसा फरमायो बल्कि तव्हां उछलायो। पोइ ओचितो उन्हनि जूं रसियूं ऐं लठियूं उन्हनि जे जादूअ जे ज़ोर सां मूसा जे ख़्याल में डुकंदड़ मालूम थियूं। فأوجس في نفسه خيفة موسى पोइ मूसा पंहिंजे दिलि में ख़ौफ़ महसूस कयो। قلنا لا تخف إنك أنت الأعلى पोइ असां फरमायो डिॼ न, बेशक तूं ई ग़ालिब आहीं। وألق ما في يمينك تلقف ما صنعوا إنما صنعوا كيد ساحر ولا يفلح الساحر حيث أتى ऐं तूं बि इनखे उछलाए जेको तुंहिंजे साॼे हथ में आहे। इहो इन्हनि जे ठाहियल शयुनि खे ॻी वेंदो। बेशक जेको इन्हनि ठाहियो आहे उहो त फ़क़ति जादूगरनि जी ठगी आहे ऐं जादूगर कामयाब नाहे थींदो किथे बि अचे। فألقي السحرة سجدا قالوا آمنا برب هارون وموسى पोइ सभु जादूगर सजदे में किराया विया। उहे चवण लॻा असां हारून ऐं मूसा जे रब ते ईमान आंदो। قال آمنتم له قبل أن آذن لكم إنه لكبيركم الذي علمكم السحر فلأقطعن أيديكم وأرجلكم من خلاف ولأصلبنكم في جذوع النخل ولتعلمن أينا أشد عذابا وأبقى फिरौन चयो छा तव्हां उन ते ईमान आंदो मुंहिंजी इजाज़त खां अॻे? बेशक इहो तव्हांजो वॾो आहे जंहिं तव्हां सभिनी खे जादू सेखारियो। पोइ मूंखे कसम आहे मां ज़रूरु तव्हांजे हिक तरफ़ जो हथ ऐं ॿिए तरफ़ जो पेर कपींदुसि ऐं तव्हांखे खजीअ जे थुड़नि ते फाही चाढ़ींदुसि ऐं ज़रूरु तव्हांखे मालूम थी वेंदो त असां में कंहिंजो अज़ाब घणो सख़्त ऐं घणो बाक़ी रहण वारो आहे। قالوا لن نؤثرك على ما جاءنا من البينات والذي فطرنا فاقض ما أنت قاض إنما تقضي هذه الحياة الدنيا उन्हनि चयो असां उन रोशन दलीलनि ते हरगिज़ तोखे तरजीह न ॾींदासीं जेकी असां वटि आया आहिनि। असांखे पंहिंजे पैदा करण वारे जो कसम, सो तूं जेको करण वारो आहीं कर। तूं हिन दुनिया जी ज़िंदगी में ई त कंदे। إنا آمنا بربنا ليغفر لنا خطايانا وما أكرهتنا عليه من السحر والله خير وأبقى बेशक असां पंहिंजे रब ते ईमान आंदो त जीअं उहो असांजूं ख़ताऊं ऐं उहो जादू बख़्शे जंहिं ते तो असांखे मजबूर कयो हो। ऐं अल्लाह बहितर आहे ऐं सभ खां वधीक बाक़ी रहंदड़ आहे। إنه من يأت ربه مجرما فإن له جهنم لا يموت فيها ولا يحيا बेशक जेको पंहिंजे रब जे दरबार में मुजरिम थी करे ईंदो त ज़रूरु उन जे लाइ जहन्नम आहे जंहिं में न मरंदो ऐं न ई आराम सां ज़िंदा रहंदो। ومن يأته مؤمنا قد عمل الصالحات فأولئك لهم الدرجات العلا ऐं जेको इन जी दरबार में ईमान वारो थी करे ईंदो
जो उन चङा कम कया हुजनि त उन्हनि जे लाइ बुलंद दर्जा आहिनि. جنات عدن تجري من تحتها الأنهار خالدين فيها وذلك جزاء من تزكى. हमेशा रहण जा बाग आहिनि जिन जे हेठां नहरूं वहनि थियूं. हमेशा इन में रहंदा ऐं ही इनाम आहे उन जो जेको पाक थियो. ولقد أوحينا إلى موسى أن أسر بعبادي فاضرب لهم طريقا في البحر يبسا لا تخاف دركا ولا تخشى. ऐं बेशक असां मूसा ॾांहुं वही मोकिली त रातो राति मुंहिंजे बाननि खे वठी हल ऐं इन्हनि जे लाइ दरिया में सुको रस्तो कढ. तोखे ख़ौफ़ न थींदो, फिरौन जे पहुचण जो न ख़तरो थींदो. فأتبعهم فرعون بجنوده فغشيهم من اليم ما غشيهم. पोइ फिरौन पंहिंजे लश्कर सां गॾु हिननि जे पुठियां हली पियो त उन्हनि खे दरिया ढके वरितो जीअं उन्हनि खे ढकियाई. وأضل فرعون قومه وما هدى. ऐं फिरौन पंहिंजी क़ौम खे गुमराह कयो ऐं वाट न ॾेखारियईं. يا بني إسرائيل قد أنجيناكم من عدوكم وواعدناكم جانب الطور الأيمن ونزلنا عليكم المن والسلوى. ए बनी इसराइल, बेशक असां तव्हांखे तव्हांजे दुश्मननि खां छोटकारो ॾिनो ऐं तव्हांखे कोहे तूर जे साॼे तरफ़ जो वादो कयो ऐं तव्हां ते मनो सलवा लाथो. كلوا من طيبات ما رزقناكم ولا تطغوا فيه فيحل عليكم غضبي ومن يحلل عليه غضبي فقد هوى. जेको पाक रिज़िक असां तव्हांखे ॾिनो आहे इन मां खाओ ऐं इन में ज़्यादती न करियो जो तव्हां ते मुंहिंजो गज़ब लही अचे ऐं जंहिं ते मुंहिंजो गज़ब लही आयो त बेशक उहो किरी पियो. وإني لغفار لمن تاب وآمن وعمل صالحا ثم اهتدى. ऐं बेशक मां उन माण्हू खे वधीक बख़्शण वारो आहियां जंहिं तौबा कई ऐं ईमान आंदाई ऐं नेक अमल कयाई पोइ हिदायत ते रहियो. وما أعجلك عن قومك يا موسى. ऐं ए मूसा, तोखे पंहिंजी क़ौम खां कहिड़ी शइ जल्दी में मुब्तला कयो. قال هم أولئك على أثري وعجلت إليك رب لترضى. अर्ज़ कयईं, इजो ही मुंहिंजे पुठियां आहिनि ऐं ए मुंहिंजा रब, तुंहिंजे तरफ़ जल्दी हिन करे हाज़िर थियुसि त जीअं तूं राज़ी थिए. قال فإنا قد فتنا قومك من بعدك وأضلهم السامري. फरमायो, असां तुंहिंजे अचण खां पोइ तुंहिंजी क़ौम खे आज़माइश में विझी छॾियो ऐं सामरी इन्हनि खे गुमराह करे छॾियो. فرجع موسى إلى قومه غضبان أسفا قال يا قوم ألم يعدكم ربكم وعدا حسنا أفطال عليكم العهد أم أردتم أن يحل عليكم غضب من ربكم فأخلفتم موعدي. पोइ मूसा पंहिंजी क़ौम ॾांहुं गज़बनाक थी अफ़सोस कंदे मोटियो ऐं फरमायाई, ए मुंहिंजी क़ौम,
छा तव्हांजे रब तव्हां सां चङो वाइदो न कयो हो? छा तव्हां ते मुद्दत डिघी थी वई हुई? या तव्हां ही घुरियो त तव्हां ते तव्हांजे रब जो कहर टुटे? सो तव्हां मूं सां वाइदे खिलाफ़ी कई आहे। قالوا ما أخلفنا موعدك بملكنا ولكننا حملنا أوزارا من زينة القوم فقذفناها فكذلك ألقى السامري उन्हनि चयो असां पंहिंजे अख़्तियार सां तोसां वाइदे खिलाफ़ी नाहे कई, पर क़ौम जे कुझु ज़ेवरात जो बार असां खां खणायो वियो हो, सो असां इन्हनि ज़ेवरनि खे उछलाए छॾियो। पोइ अहिड़ी तरह सामिरी बाहि में उछलायो। فأخرج لهم عجلا جسدا له خوار فقالوا هذا إلهكم وإله موسى فنسي पोइ इन्हनि जे लाइ हिकु बेजान गाबो कढियो जंहिंजो ढगे वांगुरु आवाज़ हो। पोइ माण्हू चवण लॻा ही तव्हांजो माबूद आहे ऐं मूसा जो माबूद आहे, ऐं मूसा हिन खे विसारे छॾियो आहे। أفلا يرون ألا يرجع إليهم قولا ولا يملك لهم ضرا ولا نفعا त छा इहे नथा ॾिसनि जो इहो गाबो इन्हनि खे कंहिं ॻाल्हि जो जवाबु नथो ॾे ऐं इन्हनि जे लाइ न कंहिं नुक़सान जो मालिक आहे ऐं न नफ़े जो। ولقد قال لهم هارون من قبل يا قوم إنما فتنتم به وإن ربكم الرحمن فاتبعوني وأطيعوا أمري ऐं बेशक हारून इन्हनि खे पहिरियां ई चयो हो त ए मुंहिंजी क़ौम तव्हांखे इन जे ज़रिए सिर्फ़ आज़मायो पियो वञे ऐं बेशक तव्हांजो रब रहमान आहे, सो मुंहिंजी पैरवी करियो ऐं मुंहिंजे हुकुम जी इताअत करियो। قالوا لن نبرح عليه عاكفين حتى يرجع إلينا موسى चवण लॻा असां त उन ते ॼमी वेठा रहंदासीं जेसि ताईं असां वटि मूसा मोटी न अचे। قال يا هارون ما منعك إذ رأيتهم ضلوا मूसा फरमायो ए हारून जॾहिं तो इन्हनि खे गुमराह थींदे ॾिठो हो ألا تتبعن أفعصيت أمري त तोखे कहिड़ी शइ मुंहिंजे पुठियां अचण खां मना कयो हो? छा तो मुंहिंजो हुकुम न मञियो? قال يا ابن أم لا تأخذ بلحيتي ولا برأسي إني خشيت أن تقول فرقت بين بني إسرائيل ولم ترقب قولي हारून चयो ए मुंहिंजा माउ जा पुट, मुंहिंजी दाढ़ी ऐं मुंहिंजे मथे जा वार न पकड़। बेशक मूंखे डपु थियो त तूं चवंदे ए हारून तो बनी इसराइल में तफ़रुक़ो विधो ऐं तो मुंहिंजी ॻाल्हि जो इंतज़ार न कयो। قال فما خطبك يا سامري मूसा फरमायो ए सामिरी पोइ तुंहिंजो कहिड़ो हाल आहे? قال بصرت بما لم يبصروا به فقبضت قبضة من أثر الرسول فنبذتهما قال بصرت بما لم يبصروا به فقبضت قبضة من أثر الرسول فنبذتها وكذلك سولت لي نفسي उन चयो मूं उहो ॾिठो जेको माण्हू न ॾिठो, सो मूं मलाइक जे निशान वटां हिकु मुठ भरे पोइ उन खे फिटी कयमि ऐं मुंहिंजे नफ़्स इहो ई चङो करे ॾेखारियो। قال فاذهب فإن لك في الحياة أن تقول لا مساس وإن لك موعدا لن تخلفه وانظر
انظر إلى إلهك الذي ظلت عليه عاكفا لنحرقنه ثم لننسفنه في اليم نسفا. मूसा फरमायो पोइ तूं हलियो वञ, बेशक ज़िंदगी में तुंहिंजे लाइ इहा सज़ा आहे जो तूं चवंदे हथ न लाइजा, ऐं बेशक तुंहिंजे लाइ हिकु वाइदे जो वक़्तु आहे जेको तोखां न फिरंदो, ऐं पंहिंजे इन महबूद खे ॾिस जंहिंजे साम्हूं सॼो ॾींहुं ॼमी वेठो रहीं। कसम आहे असां ज़रूर इन खे साड़ींदासीं, पोइ ज़रो ज़रो करे दरिया में लोड़ींदासीं। إنما إلهكم الله الذي لا إله إلا هو وسع كل شيء علما. तव्हांजो महबूद त उहो ई अल्लाह आहे जंहिंखां सवाइ को महबूद नाहे, हर शइ खे उन जो इल्मु इहातो कंदड़ आहे। كذلك نقص عليك من أنباء ما قد سبق وقد آتيناك من لدنا ذكرا. ए हबीब, असां अव्हां जे साम्हूं अहिड़ी तरह अॻियूं ख़बरूं बयान फरमाईंदा आहियूं, ऐं बेशक असां पाण वटां अव्हां खे हिकु ज़िक्र अता फरमायो। من أعرض عنه فإنه يحمل يوم القيامة وزرا. जेको इन खां मुंहुं फेरींदो त बेशक उहो क़यामत जे ॾींहुं हिकु वॾो बार खणंदो। خالدين فيه وساء لهم يوم القيامة حملا. उहे हमेशा इन में रहंदा, ऐं उहो क़यामत जे ॾींहुं इन्हनि जे लाइ कहिड़ो न बुरो बार हूंदो। يوم ينفخ في الصور ونحشر المجرمين يومئذ زرقا. जंहिं ॾींहुं सूर फूकियो वेंदो, ऐं असां इन ई ॾींहुं दोहारियुनि खे इन हालत में उथारींदासीं जो उन्हनि जूं अखियूं नीरियूं हूंदियूं। يتخافتون بينهم إن لبثتم إلا عشرا. उहे पाण में आहिस्ते आहिस्ते ॻाल्हियूं कंदा त तव्हां दुनिया में सिर्फ़ 10 रातियूं रहिया आहियो। نحن أعلم بما يقولون إذ يقول أمثلهم طريقة إن لبثتم إلا يوما. असां ख़ूब ॼाणूं था जेको उहे चवंदा जॾहिं इन्हनि मां सभ खां बहितर राय वारो चवंदो त तव्हां फ़क़ति हिकु ई ॾींहुं रहिया हुयव। ويسألونك عن الجبال فقل ينسفها ربي نسفا. ऐं अव्हां खां जबलनि जे बारे में सुवाल कनि था, अव्हां फरमायो इन्हनि खे मुंहिंजो रब ज़रा ज़रा करे उॾाए छॾींदो। فيذرها قاعا صفصفا. पोइ ज़मीन खे बराबर पट करे छॾींदो। لا ترى فيها عوجا ولا أمتا. पोइ इन में न अण सिधाई ॾिसंदे ऐं न मथाई। يومئذ يتبعون الداعي لا عوج له وخشعت الأصوات للرحمن فلا تسمع إلا همسا. उन ॾींहुं सदींदड़ जे पुठियां हलंदा माण्हुनि जे तरफ़ खां उन सदींदड़नि जे लाइ हेॾां होॾां थियणु न थींदो, ऐं समूरा आवाज़ रहमान जी बारगाह में आहिस्ता थी वेंदा। पोइ तूं होरिया आवाज़ खां सवाइ कुझु बि न ॿुधंदे। يومئذ لا تنفع الشفاعة إلا من أذن له الرحمن ورضي له قولا. उन ॾींहुं कंहिंजी शफ़ात कमु न ॾींदी सवाइ उन जे जंहिंखे रहमान इजाज़त ॾेई छॾी हुजे ऐं उन जी ॻाल्हि पसंदि फरमाई हुजे। يعلم ما بين أيديهم وما خلفهم ولا يحيطون به علما. उहो ॼाणे थो जेको कुझु उन्हनि माण्हुनि जे साम्हूं आहे ऐं जेको कुझु इन्हनि जे पुठियां आहे, ऐं माण्हुनि जो इल्मु इन जो इहातो नथो करे सघे।
وعنت الوجوه للحي القيوم وقد خاب من حمل ظلما ऐं सभु चेहरा इन जे हुज़ूर झुकी वेंदा जेको पाण ज़िंदा ॿियनि खे क़ाइमु रखण वारो आहे ऐं बेशक उहो शख़्स नामुराद रहियो जंहिं ज़ुल्म जो भार खयो ومن يعمل من الصالحات وهو مؤمن فلا يخاف ظلما ولا هضما ऐं जेको इस्लाम जी हालत में कुझु नेक अमल करे त न उनखे ज़्यादती जो ख़ौफ़ हूंदो न नुक़सान जो وكذلك أنزلناه قرآنا عربيا وصرفنا فيه من الوعيد لعلهم يتقون أو يحدث لهم ذكرا ईअं ई असां इन खे अरबी क़ुरान लाथो ऐं इन में मुख़्तलिफ़ अंदाज़ सां अज़ाब जूं वईदूं बयानु कयूं त जीअं माण्हू डिॼनि या क़ुरान इन्हनि जे दिलनि में कुझु गौर ऐं फ़िक्र पैदा करे فتعالى الله الملك الحق ولا تعجل بالقرآن من قبل أن يقضى إليك وحيه وقل رب زدني علما पोइ अल्लाह घणो बुलंद आहे जेको सचो बादशाह आहे ऐं तुंहिंजी तरफ़ क़ुरान जी वही ख़तम थियण खां पहिरियां क़ुरान में जल्दी न कर ऐं अर्ज़ कर ए मुंहिंजा रब मुंहिंजे इल्म में इज़ाफ़ो फरमाए وَلَقَدْ عَهِدْنَا إِلَىٰ آدَمَ مِن قَبْلُ فَنَسِيَ وَلَمْ نَجِدْ لَهُ عَزْمًا ऐं बेशक असां आदम खे उन खां पहिरियां ताक़ीदी हुकुम ॾिनो हो पोइ उहो खेसि विसरी वियो ऐं असां उन जो को मज़बूत इरादो न ॾिठो وَإِذْ قُلْنَا لِلْمَلَائِكَةِ اسْجُدُوا لِآدَمَ فَسَجَدُوا إِلَّا إِبْلِيسَ أَبَى ऐं जॾहिं असां मलाइकनि खे फरमायो त आदम खे सजदो करियो सो इब्लीस खां सवाइ सभई सजदे में किरी पिया उन इनकार कयो فَقُلْنَا يَا آدَمُ إِنَّ هَذَا عَدُوٌّ لَكَ وَلِزَوْجِكَ فَلَا يُخْرِجَنَّكُمَا مِنَ الْجَنَّةِ فَتَشْقَى सो असां फरमायो ए आदम बेशक ही तुंहिंजो ऐं तुंहिंजी घरवारी जो दुश्मन आहे पोइ ईअं न थिए जो उहो तव्हां ॿिन्ही खे बेश्त मां कढी छॾे पोइ तूं तकलीफ़ में वञी पवें إِنَّ لَكَ أَلَّا تَجُوعَ فِيهَا وَلَا تَعْرَى बेशक तुंहिंजे लाइ जन्नत में ही आहे त न तूं बुखारो हूंदे ऐं न ई उघाड़ो हूंदे وَأَنَّكَ لَا تَظْمَأُ فِيهَا وَلَا تَضْحَى ऐं ही त न ई तूं कॾहिं इन में उञारो हूंदे ऐं न तोखे उस लॻंदी فوسوس إليه الشيطان قال يا آدم هل أدلك على شجرة الخلد وملك لا يبلى पोइ शैतान उन खे वसवसो विधो चयो ए आदम छा मां तोखे ॿुधायां सदाईं ज़िंदा रहण जो वण ऐं उहे अहिड़ी बादशाही जे बारे में जेका कॾहिं फना न थींदी فأكلا منها فبدت لهما سوآتهما وطفقا يخصفان عليهما من ورق الجنة وعصى آدم ربه فغوى पोइ उन्हनि ॿिन्ही उन वण मां खाई वरितो सो उन्हनि ते शर्म जूं शयूं ज़ाहिर थी पयूं ऐं उहे जन्नत जा पन पाण खे चिंबड़ाइण लॻा ऐं आदम खां पंहिंजे रब जे हुकुम में लग़्ज़िश वाक़िअ थी सो जेको मक़सदु घुरियाई उहो न पाताई ثم اجتباه ربه فتاب عليه وهدى पोइ उन जे रब उन खे चूंडे वरितो त उन ते पंहिंजी रहमत सां रुजू फरमायाई ऐं ख़ासि कुर्ब जो रस्तो ॾेखारियई
قال اهبطا منها جميعا بعضكم لبعض عدو فإما يأتينكم مني هدى فمن اتبع هداي فلا يضل ولا يشقى अल्लाह फरमायो तव्हां ॿई गॾिजी जन्नत मां लही वञो तव्हां मां हिकिड़ा ॿिए जा दुश्मन थींदा पोइ ए आदम जी औलाद जेकॾहिं तव्हां वटि मुंहिंजे तरफ़ां का हिदायत अचे त जेको मुंहिंजी हिदायत जी पैरवी कंदो त उहो न गुमराह थींदो ऐं न बदबख्त थींदो ومن أعرض عن ذكري فإن له معيشة ضنكا ونحشره يوم القيامة أعمى ऐं जंहिं मुंहिंजी यादि खां मुंहुं फेरियो पोइ बेशक उन जे लाइ तंग ज़िंदगी आहे ऐं असां उन खे क़यामत जे ॾींहुं अंधो उथारींदासीं قال رب لم حشرتني أعمى وقد كنت بصيرا उहो चवंदो ए मुंहिंजा रब तूं मूंखे अंधो छो उथारियो जॾहिं त मां अखियुनि वारो हुयुसि قال كذلك أتتك آياتنا فنسيتها وكذلك اليوم تنسى अल्लाह फरमाईंदो अहिड़ी तरह असां जूं आयतूं तो वटि आयूं हुयूं पोइ तो इन्हनि खे विसारे छॾियो ऐं अॼु अहिड़ी तरह तोखे छॾियो वेंदो وكذلك نجزي من أسرف ولم يؤمن بآيات ربه ولعذاب الآخرة أشد وأبقى ऐं असां उन शख़्स खे अहिड़ो ई बदिलो ॾींदा आहियूं जेको हद खां लंघे ऐं पंहिंजे रब जी आयतुनि ते ईमान न आणे ऐं बेशक आख़िरत जो अज़ाब सभ खां सख़्त ऐं सभ खां घणो बाक़ी रहण वारो आहे أفلم يهد لهم كم أهلكنا قبلهم من القرون يمشون في مساكنهم إن في ذلك لآيات لأولي النهى पोइ छा उन्हनि खे इन ॻाल्हि हिदायत न ॾिनी जो असां इन्हनि खां पहिरियां केतिरियूं क़ौमूं हलाक करे छॾियूं जिन जी रिहाइश जी जायुनि में ई घुमंदा फिरंदा आहिनि बेशक इन में अकुल वारनि जे लाइ निशानियूं आहिनि ولولا كلمة سبقت من ربك لكان لزاما وأجل مسمى ऐं जेकॾहिं तुंहिंजे रब जे तरफ़ां हिकु ॻाल्हि अॻे मुक़ररु थियल न हुजे हा ऐं हिकु मुक़ररु मुद्दत न हुजे हा त ज़रूर अज़ाब इन्हनि खे चुंबड़ी वञे हा فاصبر على ما يقولون وسبح بحمد ربك قبل طلوع الشمس وقبل غروبها ومن آناء الليل فسبح وأطراف النهار لعلك ترضى सो इन्हनि जी ॻाल्हियुनि ते सबर कर ऐं सिज उभरण खां अॻु ऐं इन जे गुरूब थियण खां अॻु पंहिंजे रब खे साराहींदे संदसि पाकी बयान कंदो रह ऐं राति जे कुझु घड़ियुनि में ऐं ॾींहं जे तरफ़नि में बि अल्लाह जी पाकाई बयान कर हिन उम्मीद ते जो तूं राज़ी थिए ولا تمدن عينيك إلى ما متعنا به أزواجا منهم زهرة الحياة الدنيا لنفتنهم فيه ورزق ربك خير وأبقى ऐं ए ॿुधंदड़ असां मख़लूक जे मुख़्तलिफ़ टोलनि खे दुनिया जी ज़िंदगी जी जेका ताज़गी फ़ाइदो खणण जे लाइ ॾिनी आहे त जीअं असां इन्हनि खे इन बाबति आज़मायूं पोइ तूं इन जी तरफ़ पंहिंजूं अखियूं न फैलाए ऐं तुंहिंजे रब जो रिज़्क़ सभ खां सुठो ऐं सभ खां वधीक बाक़ी रहण वारो आहे وأمر أهلك بالصلاة واصطبر عليها لا نسألك رزقا نحن نرزقك والعاقبة للتقوى
ऐं पंहिंजे घर वारनि खे नमाज़ जो हुकुम ॾे ऐं पाण बि नमाज़ ते साबित रहो। असां तोखां को रिज़िक नथा घुरूं, बल्कि असां तोखे रोज़ी ॾींदासीं ऐं भलो अंजाम परहेज़गारी जे लाइ आहे। وقالوا لولا يأتينا بآية من ربه أولم تأتهم بينة ما في الصحف الأولى ऐं काफ़रनि चयो, ही नबी पंहिंजे रब वटां का निशानी छो नथो आणे ऐं छा इन्हनि माण्हू वटि अॻियनि किताबनि में ज़िक्र थियल बयान न आयो। ولو أنا أهلكناهم بعذاب من قبله لقالوا ربنا لولا أرسلت إلينا رسولا فنتبع آياتك من قبل أن نذل ونخزى ऐं जेकॾहिं असां इन्हनि खे रसूल जे अचण खां पहिरियां कंहिं अज़ाब सां हलाक करे छॾियूं हा त ज़रूरु चवनि हा, ए असांजा रब, तूं असांजी तरफ़ को रसूल छो न मोकिलियो जो असां ज़लील ऐं ख्वार थियण खां पहिरियां तुंहिंजी आयतुनि जी पैरवी करियूं हा। قل كل متربص فتربصوا فستعلمون من أصحاب الصراط السوي ومن اهتدى अवां फरमायो, हर को इंतज़ार करे रहियो आहे, पोइ तव्हां बि इंतज़ार करियो, पोइ अनकरीब तव्हां ॼाणींदव त सिधी वाट वारा केर हुआ ऐं कंहिं हिदायत माणी।